नमस्कार और जोहार। अपने मरकर channel incredible academy में रावरे मनकर बहुत बहुत स्वागत आहे। मुए बिपिन चंद्र रावरे मनकर स्वागत करो ना। आज कर क्लास लागिन हमने मन जानब झारखंड पुलिस कर नागपुरी क्लास कर संबंध में इंट्रोडक्शन क्लास। आज हमने कर पहिल क्लास है के जेकर में हमने मन जानबे कि नागपुरी खातिर जे जेएसएससी पुलिस बहाली कर लागिन जे सिलेबस आहे वो कैसन आहे और एकर में कौन कौन बरन कर रकम रकम कर सवाल पूछल जाला, सिलेबस में का का देवल जाहे, तो इके रावरे मने मोर संगे विस्तार से चर्चा करबे, तो वीडियो में बनले रहबे। दोबारा से रावरे मन कर हमनी कर channel incredible academy में स्वागत आहे। चलो, तो सबसे पहले ये आहे इनक्रेडिबल एकेडमी, जेकर में रावरे मन के मिली ऑनलाइन और ऑफलाइन कोर्स, जेकर में आप देवल जाए है झारखंड पुलिस कर नागपुरी क्लास। मोय लेके आबू और मोय बताबू एकर में कैसन कैसन पढ़ाई होवेला, कैसन कैसन एग्जाम में सवाल आवेला और रावरे मन के बताल जाए कि सिलेबस में का का देवल जाए है। तो चलो देखबो, तो रावरे मन कर सिलेबस में देल जाए है वर्ण, नागपुरी में देल जाए है वर्ण। वर्ण अगर नागपुरी में देखल जाए तो पुलिस लागिन जे हाल ही में बहाली आलक है उकर में तीन सेक्शन पढ़ल जाए चाहे। एक नागपुरी व्याकरण रावरे मन कर सामने देल जाए सिलेबस में, पहला है नागपुरी व्याकरण, दूसरा में है नागपुरी शिष्ट साहित्य, तीसरा में है नागपुरी लोक साहित्य। तो नागपुरी व्याकरण जेएसएससी कर सबे एग्जाम में इंपोर्टेंट है और व्याकरण मोटा मोटी एके जैसा है। व्याकरण में रावरे मन के पढ़े का है वर्ण, जेकर में रावरे मने जानबे वर्ण का होवेला, वर्ण कै किस्म कर होवेला, वर्ण कर कैसन प्रयोग होवेला, कौन वर्ण कर प्रयोग नागपुरी में नी होवेला, कौन बदल के आवेला, एकर बारे में देखल जाए है। दूसरा है संज्ञा, फिर सर्वनाम, लिंग, वचन, विशेषण, क्रिया विशेषण, कारक, काल, क्रिया, अव्यय, विपरीतार्थक शब्द, अनेकार्थक शब्द, उपसर्ग और प्रत्यय भी देवल जाए है। एकर अलावे समास। तो रावरे मनकर व्याकरण में ज्यादा टफ चीज न है, बहुत ही मजेदार सब्जेक्ट चुनल जाए है। एकर में रावरे मन के मिली एकदम बढ़िया बढ़िया छोटका छोटका सवाल जेके बनाए के आपने मने अपन एग्जाम के क्वालिफाई करे पारबे। एकर अलावे एगो किताब पढ़ल जाही, ये किताब कर नाम है के मंजर भाग 2। मंजर भाग 2 में रावरे मन के कुछ कहानी मने मिली, कुछ कविता मने मिली, से के पढ़े चाहिए। तो रावरे मने बचपन में कहानी मने पढ़िए है, मैं सुनिए है भाई अपन आजी नानी से, आइयो से, आबा से, तो इस सब कर बारे में इकर में लिखल जाए है। जे रावरे मन के थोड़ा सा मुश्किल लाग सकेला वो आहे नागपुरी लोक साहित्य। नागपुरी लोक साहित्य बहुत विस्तार लागिन क्षेत्र आहे। इकर में रावरे मन के पढ़े का है लोकगीत, लोक कथा, कहावत, पहेली, मुहावरे। हालांकि कहावत, पहेली और मुहावरे तो बहुत मजेदार चीज है कि रावरे मने के जरूर से पढ़ होबाए छुआ बरिया में या बचपन में अभी भी अपन संगी साथी मने अपन घर में गोठियात होबाए, बतियात होबाए, तो कहावत और पहेली कर उपयोग करते होबाए, ठीक नहीं। तो इतना सुन लिखल जाए है वर्ण, स्वर्ण वर्ण, व्यंजन वर्ण के बारे में स्टडी करल जाए। संज्ञा, संज्ञा कर भेद, व्यक्तिवाचक, जातिवाचक, भाववाचक, पुरुषवाचक, इस तरीके का जो पांच गो होवेला, व्यक्तिवाचक, जातिवाचक, भाववाचक, द्रव्यवाचक, समूहवाचक, उकर बारे में देखल जाए। सर्वनाम में देखल जाए तो सर्वनाम में पुरुषवाचक सर्वनाम, निश्चयवाचक, अनिश्चयवाचक, परिमाण बोधक, इन सब सर्वनाम कर बारे में देखल जाए। लिंग में स्त्रीलिंग, पुल्लिंग कर बारे में देखल जाए। वचन में एक वचन, बहुवचन कर बारे में पढ़ल जाए। विशेषण में अपने मने जानबे विशेषण कर का एगो भेद होवेला, विशेषण का होवेला, विशेषण केकर विशेषता बतावेला, है नी, विशेषण में परा विशेषण का होवेला, विशेष्य क्या होवेला, इस सब कर बारे में देखल जाए। क्रिया विशेषण, जे क्रिया कर विशेषता बताए वो क्रिया विशेषण होवेला, इकर का एगो भेद होवेला। फिर देवल जाए कारक, कारक कर भेद, काल, काल कर भेद, काल कर उपयोग, वाक्य में काल कर कैसन प्रयोग करल जाए, ई सब कर बारे में बताल जाए। ओकर बाद आवेला क्रिया, अव्यय, विपरीतार्थक। अव्यय कर बारे में बताल जाए, समास कर बारे में बताल जाए, है नी? रावरे मन के उल्टा शब्द, विलोम शब्द, है नी? विपरीतार्थक शब्द यानी कि विलोम शब्द, अनेकार्थक शब्द यानी कि पर्यायवाची शब्द कर बारे में देखे के पड़ी। तो इस सब कर बारे में देखल जाए। लोकगीत, लोकगीत में रावरे मैंने पढ़वाए, डमकच पढ़वाए, खेमटा पढ़वाए, लहसौआ पढ़वाए, झूमर पढ़वाए, झूमर कई किस्म कर हवेला, जदूर के देखमे, जदूर कई किस्म कर हवेला, तुस्को के देखमे, तुस्को कौन मन गावे ना, सोहराय गीत कैसन हेवेला, बिहा गीत कैसन हेवेला, छठी गीत कैसन हेवेला, लियावन गीत कैसन हेवेला, यानी करम गीत कैसन होवेला। तो इस सब के बारे में लोकगीत में अपने मन जानबे। लोक कथा में देखबे जे बचपन से कहानी मने अपने मन सुनते आए होबे, उके देखबे, जैसे बालमत रानी, बेलमत रानी, बनहिरनी कर बेटा, जय मूरत परी, दुसुट भेड़ा, इस सब कहानी के अपने मन पढ़बे। कहावत, पहेली और मुहावरे, जैसे कि मैं पूछो ना पहेली में, एगो गछे हसुआ टंगाल, तो ई का है के, इस टाइप का सवाल पूछल जाए, है नी? माय सुंदरी बेटी झबरी के कहल जाएला? तो ई सब के बारे में सवाल पूछल जाए तो ई सब पहेली में आवेला। एह तरी कहावत भी आवी, मुहावरा भी आवी, तो ई सब के रावरे मन के जाने के चाही। तो ई नागपुरी कर सिलेबस आहे जो झारखंड पुलिस कर लागिन पूछल जाए। एकर अलावे मैं बता देता हूँ नागपुरी का है के। अगर नागपुरी भाषा कर परिचय देखल जाए, नागपुरी भाषा कर परिचय के मैं लिखो ना अगर, तो आपने मने कहबा है, अच्छा ये नागपुरी सबसे पहले कहाँ बोलल जाएला, कहाँ कहाँ बोलल जाएला। जैसे क्वेश्चन में पूछल जाए कि नागपुरी भाषा के देवल में से कौन राज्य में बोलल जाएला, है नी? तो नागपुरी कर क्षेत्र में आपने मने लिखबे, नागपुरी कर क्षेत्र कहाँ कहाँ बोलल जाएला, तो झारखंड में बोलल जाएला और झारखंड के अलावा जितना ओकर पड़ोसी राज्य है ओकर में बोलल जाएला। जैसे कि नागपुरी बोलल जाएला झारखंड में, नागपुरी का क्षेत्र कहाँ है? झारखंड में नागपुरी बोलल जाएला, बिहार में नागपुरी बोलल जाएला, उड़ीसा में नागपुरी बोलल जाएला, पश्चिम बंगाल में नागपुरी बोलल जाएला, एकर अलावे देखबे तो छत्तीसगढ़ में भी नागपुरी बोलायना। गुया अंबिकापुर वाली गाना तो सुनिए है मैं अपने मने, तो जब ये गाना गावे ना तो अंबिकापुर तो छत्तीसगढ़ में आहे नी, तो छत्तीसगढ़ में बोलल जाएला। एकर अलावे असम में बोलल जाला नागपुरिया। अपने मने कहबे असम में का ले बोले ना, तो झारखंड कर जे किसान मजदूर मने रोजी रोजगार लागिन असम गेले, तो जब मन चल गेले, हुआ हुआ रह गेले, हुआ बैस गेले, तो अपन संगे अपन भाषा के भी ले ले जाए रहे, अपन संस्कृति के भी ले ले गेले, अपन बोली के भी ले ले गेले, से लागिन असम में भी नागपुरी बोलल जाएला। एकर अलावे अंडमान निकोबार में भी बोलल जाएला। अंडमान निकोबार में बोलल जाला। अपने मने कहमा कि अंडमान निकोबार में नागपुरी कैसे बोलल जाला। बहुत समय पहले जब झारखंड कर आदिवासी मन के लई के अंडमान निकोबार में लेके बसाल गेलक, तो उ मने अपन संगे अपन भाषा के भी ले ले गेले और अंडमान निकोबार में गेले तो हुआ भी नागपुरी कर प्रयोग करे ना। हालांकि अब नागपुरी बोलवाइया मने जने जने जाए ना तने तने नागपुरी बोले ना। फेसबुक, इंस्टाग्राम आदि क्षेत्र में और आवरे मने देखबे कि नागपुरी गाना कर बहुत बोलबाला है। तो जब नागपुरी गाना बोलल जाएला, सुनवैया मन है तो बोलबो करबे, सह लागे नागपुरी गाना, नागपुरी गीत, नागपुरी समाज, नागपुरी भाषा दिने दिन अपन पाँव फैलाए लागे, पसरे लागे, अरे फैलत जात है दिने दिने। अपने मने देखबे अभी दिल्ली, बम्बई, कलकत्ता, मद्रास, विदेश, लंदन, हर जगह नागपुरी मने बोलवैया मने है और बोलबे करे ना। और नागपुरी बहुत मीठा बोली है के, बहुत सुंदर सुगम बोली है के। ठीक, तो नागपुरी भाषा कर परिचय लागन देखो, नागपुरी कर क्षेत्र, नागपुरी इन इन राज्यों में मुख्य रूप से बोलल जाएला, बढ़िया से बोलल जाएला और नागपुरी के बहुत अच्छे से लोग प्रयोग भी करे ना। एकर आगे देखल जाए कि नागपुरी कर जे नाम है के, नागपुरी कर और नाम, नागपुरी कर नाव, नागपुरी कर और नाव का है, तो जैसे नागपुरी के सादरी भी कहल जाएला, नागपुरी के सदानी भी कहल जाएला, नागपुरी के गौली भी कहल जाएला, नागपुरी के नगपुरिया भी कहल जाएला। है नी? नागपुरी के छोटी भोजपुरी भी कहल जाएला। तो ई सब नाम कहल जाला, नागपुरी, नगपुरी, गौली, गंवारी, ये सब नाम है के नागपुरी कर। नागपुरी के इस तरीके कर नाम से भी पुकारल जाला, बोलल जाला। जगह जगह पर लोग अपन अपन तरीका से प्रयोग करे ना, है नी? सदानी गाना, सादरी गाना रारे मने सुनत होबे, तो ये नागपुरी गाना है के। तो नागपुरी कर क्षेत्र में ई सब होलक, नागपुरी कर नाम हो गेलक। नागपुरी बोले कर शुरुआत कब हो रहे या नागपुरी कर लिपि देखल जाए। नागपुरी कर लिपि के अगर रावरे माने देखबे तो नागपुरी कर जो सबसे प्राचीन लिपि है के, है नी, नागपुरी कर सबसे प्राचीन लिपि वो है के कैथी। नागपुरी कर सबसे प्राचीन लिपि कौन है के? कैथी। नागपुरी के सबसे पहले कैथी लिपि में लिखल गलक। एकर अलावे वर्तमान लिपि, वर्तमान में नागपुरी के कौन लिपि में लिखल जाएला, है नी? नागपुरी कर वर्तमान लिपि है देवनागरी। वर्तमान में जैसे कि मोय लिखे लायक हो नागपुरी के, तो नागपुरी के कौन लिपि में मोय लिखो ना, तो वर्तमान में नागपुरी के मोय देवनागरी लिपि में लिखो ना। एकर अलावे नागपुरी भाषा के कौन कौन लिपि में लिखल गेलक है, तो जैसे देखबे कि एकर प्रयोग रोमन में भी होलक है। नागपुरी लिखे में प्रयोग आवल, प्रयोग होवल लिपि, तो इकर में सबसे पहले नाम आवी रोमन लिपि कर। रोमन लिपि अंग्रेज मने जे आले उ मने जब नागपुरी लिखे के शुरू कर ले तो उ मने रोमन लिपि में लिखले नागपुरी के। जैसे कि नागपुरी कर जे पहिल व्याकरण आलक है नी, the Chota Nagpur dialect of Gawari, Lohardaga Chota Nagpur dialect of Gawari language, है नी। जब ये जो व्याकरण पहली बार लिखल गलक 1896 में E.H. Whitley ने जो व्याकरण लिखलक वो भी रोमन लिपि में लिखल जा रहे हैं, है नी। तो इस प्रकार से रोमन लिपि में अंग्रेज मने जैसे आलाए, ईसाई पादरी मने आलाए, तो उ मन अपन धर्म प्रचार प्रसार करे के लागे नागपुरी के सिखलें, तो उ मन नागपुरी के लिखें तो इंग्लिश भाषा में लिखें। तो नागपुरी लिखे के लागिन जब व्याकरण सबसे पहले लिखालक नागपुरी कर, तो लिखा रहे रोमन लिपि में लिखालक रहे, ठीक है। तो ये तारी रावरे मन कर एग्जाम में पूछल जाए सवाल, और ये बढ़िया तरीके से सवाल आवी, है नी। तो नागपुरी कर लिपि मैंने आपने मैंने देख लें, नागपुरी लिपि के बेरा प्रयोग लिपि में हो गलक रोमन लिपि, देवनागरी लिपि, कैथी लिपि, बांग्ला लिपि, उड़िया लिपि, ऐसा ऐसा लिपि कर प्रयोग। जैसे उड़ीसा में अगर नागपुरी लिखल गलक तो के उड़िया लिपि में भी लिखल गलक। बंगाल क्षेत्र में जे नागपुरी लिखल गलक बंगाली भाषा में ओकर प्रयोग होलक तो बंगाली लिपि कर प्रयोग हो गलक। से तरह अगर नागपुरी के अंग्रेजी में लिखल गलक तो रोमन लिपि कर प्रयोग हो गलक। हिंदी में नागपुरी के लिखल गलक देवनागरी लिपि कर प्रयोग हो गलक। जब प्राचीन काल में दस्तावेज मने जो लिखल हो रावरे मन कर खतियान मने देख हेबे, तो खतियान मन जो पहले के जमाना में लिखल जात रहे कैथी लिपि में लिखल जात रहे। एहे लागिन कहल जाला कि नागपुरी कर सबसे प्राचीन लिपि जे है के वो कैथी लिपि है के, ठीक है नी। और आगे मैं जैसे लिखो ना कि नागपुरी बोले कर शुरुआत कब हो रहे है, तो ठीक है नी। तो बता दूं कि नागपुरी बोले कर शुरुआत, नागपुरी 2000 बछर पुरना भाषा है के, नागपुरी एक पुरना भाषा है के, है नी। तो कितना पुरना भाषा है के भैया, तो नागपुरी 2000 साल पुराना भाषा है के। नागपुरी के नागवंशी राज में राजभाषा कर दर्जा देल गेलक। नागपुरी नागवंशी राज्य में के राजभाषा कर दर्जा मिल रहे। कितना साल पुराना भाषा है के? तो 2000 साल पुराना भाषा है के। जैसे रावरे मने देखबे कि 84 ईस्वी में फनी मुकुट राय, 84 ईस्वी में फनी मुकुट राय नागवंश कर स्थापना कर रहे हैं। और नागवंश कर राजभाषा कौन रहे? नागपुरी रहे। तो 84 ईस्वी से लेके आज देखल जाए, आज तारीख है कि जनवरी 2024, तो 2024 तक रावरे माने देखो 2000, तो लगभग 2000 बछर पुराना भाषा है के। सहे लागे एग्जाम में पूछल जाए कि नागपुरी कै बछर पुराना भाषा है के, तो आपने मन कहबाए कि नागपुरी लगभग 2000 साल या बछर पुराना भाषा है के। इके नागवंशी राज्य में राज्य भाषा कर दर्जा मिल रहे। इकर अलावे अच्छा उकर बाद का होलक, जैसे कि रावरे मन देखबे कि 1947 में का हो गेलक जी? भारत आजाद होलक। 1947 में भारत स्वतंत्र हो गेलक। है नी? तो ओकर बाद राजशाही व्यवस्था खत्म हो गेलक, तो नागवंशी राज भी खत्म हो गेलक। हालांकि हे आज भी है, झारखंड में नागवंशी राज कर शासक मने आज भी रहे ना, लेकिन उमन झारखंड में राज करे ना, लेकिन भारत तो है अब गणतंत्र देश हो गेलक है, स्वतंत्र देश हो गेलक है, तो कानून बनावे कर प्रक्रिया में ई मन कर भागीदारी कम आहे, नहीं कर बराबर आहे। तो ई रहे नागपुरी भाषा और नागपुरी भाषा कर इंट्रोडक्शन। अगर बात करल जाए व्याकरण कर, तो नागपुरी में कई सारा व्याकरण लिखल गेलक। नागपुरी कर पहिल व्याकरण रहे Notes on the Gawari Dialect of Lohardaga Chota Nagpur। इके लिखवैया रहे E.H. Whitley. E.H. Whitley के 1896 में लिख रहे। कौन भाषा में लिख रहे? तो इके रोमन भाषा में लिख रहे, इंग्लिश भाषा में लिख रहे, तो रोमन लिपि में लिख रहे। तो मैं लिख दूं ना, नागपुरी कर पहिल व्याकरण। कौन लिपि में लिखल गेलक? तो उकर जे लिपि रहे, लिपि रोमन लिपि में लिखालक। और उकर बाद पूछे जाए भाषा कौन भाषा में लिखल गेलक, तो अंग्रेजी भाषा में लिखल गेलक। कौन बछर लिखल गेलक? तो 1896 में लिखल गेलक। केकर द्वारा लिखल गेलक? तो E.H. Whitley कर द्वारा लिखल गेलक। E.H. Whitley कर द्वारा लिखल गेलक। व्याकरण कर नाम का रहे? तो मैं लिख दूं ना, तो रावरे मने नागपुरी कर जे पहिल व्याकरण लिखल जाए रहे, कौन लिपि में लिखल गया? एग्जाम में इसलिए पूछल जाए नी, रावरे मन से इसी तरीके कर सवाल पूछल जाए। तो नागपुरी कर जे पहिल व्याकरण रहे, कौन लिपि में लिखालक? रोमन लिपि में लिखालक। कौन भाषा में लिखालक? अंग्रेजी भाषा में लिखालक। कौन बच्छर लिखालक? 1896 में लिखालक। कौन लिख रहे? E.H. Whitley लिख रहे। और व्याकरण कर का नाम रहे? Notes on the Gawari dialect of Lohardaga, Chota Nagpur। यह तरीके सवाल रावरे मन कर एग्जाम में पूछल जाए। अब बढ़िया से रावरे मन के मैं बताए देबो कि कैसा कैसन होवेला। तो अगर रावरे मन के क्लास अच्छा लगेला तो कमेंट सेक्शन में अप्रिशिएट करबे, रावरे मन प्रतिक्रिया देबे, कोनो बात लिखबे। तो ई रहे रावरे मन कर लागिन नागपुरी कर इंट्रोडक्शन क्लास। और अगले क्लास में मोर संगे रावरे मने पढ़बे वर्ण, संज्ञा, सर्वनाम, लिंग, वचन, कारक, विशेषण। अरे पूरा सिलेबस के सिलसिलेवार तरीके से हमें एक साथ मिलजुल के कंप्लीट करब। तो ई रहे रावरे मन कर संगे क्लास। तो रावरे मन कर लागिन मैं धन्यवाद ज्ञापन करो ना, समय देवे के लागिन आपने मन कर बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जोहार झारखंड।